एक दो तीन वालेकुम बोले जी ना ठीक है था यहाँ चिल्लते थे 야, 실장은 어찌가가 이 신지나 bergose. 아차. 인정. 양아상서. 야, 사 네가 직활 높이. 야, दो कितना मजा आवा बेचे यार कहाँ को बोंग कहाँ सोंगे एक सोंगे डायलॉग तेरी चलो क्या बोंगा हेल चीज बा कोई कहता है को बोंग चेत कोई कहता है क्या बोंग चेत मतलब कुछ पारस करो क्या बो नहीं नहीं किधर बीच में फिरा स्क्रिप्ट पुयोन मिया 갔다 온대. 가지. 친해지. 예지야. क्या बोंगा ना 아, वैसे 저 चीज बोंगा है है 아주. दी जाओ जाओ 我没当。 뭐 보라만인데 그러면은 나 상을 좋지만은 可估计马华的话里边估计的我那当啊，咱那还见面没当有。 이거는 사람이 에, 물알 것은 매. 알아 물이 잘했 몇. 야, 실장도. 그러니까 야, 진짜 진짜 네가 신지 나 bergose 인지. 신지 안 그죠? 야, 이거 왜 갔다. 야자다. 가자, 빌어. 야, 너 말이지, 슈그리야. 갔다. 쭉 해.